देखु खाऊँ रागी पलैता पुणी खाईते आसला डाकिनी पुणी आसला खाइब खाऊँ मुढ़ी ताक देली खाऊँ मुढ़ी खाऊँ देखु देखु मुढ़ी खाऊँ खा दे खा दे खा दे खा पकईदेलु सब खाइबु किस पकईदेलु आ खाइबु किस खा दे खा दे खा दे खा दे आ आ मुढ़ी दिया देली खाइला खाई दे आओ नहीं आउरी खाइब कुछ पकईदेलु खाइलु तो आउ नहीं ए नहीं आउ नहीं परा पकईदेलु सब आउ खाइब किस लगा हो जा पड़ा पळेला।